खूबसूरत शायरी भेण शमीम सुमरो जी आवाज़ आहे रुखसाना अली जो। खूबसूरत शायरी तव्हां सभिनी जे नाम खलकण खां अॻु तो लिखी आहे हर बशर जी तक़दीर। वल्लाहु अला कुल शैन क़दीर। झोली भर बाज जी झोली भर रहमान तुंहिंजी आहियां बंदी आऊं। मुंहिंजे लाइ तुंहिंजो ई नाम आहे कुल ईमान। बुढ़ो में रख जो बाज जो व तुइज़ मंतशा व तुज़ल मंतशा। जीवन जर जवान जीवन आ उड़ा पुॼाए जुपार शमीम खे। पुॼाए जुपार शमीम खे पालींदड़ पाण यारा। हिन जग में माण्हू मीर सड़ा इन सोच में। सड़ा इन सोच में काथे आहिनि इंसान। विख विख ते अॼु हैवान सथनि था सूरन खे। खलकण खां अॻु तो लिखी आहे हर बशर जी तक़दीर। वल्लाहु अला कुल शैन क़दीर। झोली भर बाज जी।